देखो, पास्ता अउ सेवई, ए साइड पूरा फल्ली, धनिया, मिर्च, प्याज, टमाटर अउ आलू। उही म खाबे पास्ता? हाँ, ये देखो, रोटी बन चुके रिहिस, ओला खा लेना, मैं भी पास्ता बनाता। ये देखो संगवारी, हमर घर पेलू बने, पेलू। बहुत दिन बाद बनात हस ना जी? बहुत दिन बाद नहीं। मैं नहीं खाऊं भैया। एक पीस खाइस। एक पीस बस खाए हमें यहाँ। हाँ। नहीं खाहूँ, एक चानी बस खाहूँ माँ। सबसे मस्त। भैया, कुछ घर में दे का? पूरा बनही तब दिखाबो जी, अभी हमन पेस्ट खाए में व्यस्त हन। यही बस यार, सब्जी खाए में मैं बनाते थे। मैं खाते छो भाई, मैं काबर झूठ बोलूँ? थाली का आधा थाली में खा रहे हैं। थोड़ा पानी में ना गिरा देगा। आया। बोला। पास्ता मसाला डालेंगे इसमें, ये मैगी मसाला, मैगी मसाला, पास्ता मसाला अलग रहता ना, मैगी मसाला ज़्यादा अच्छा लगता है। मोबाइल ला तोर बंद करना जी। ये ले डाल पीसी मिर्च, ये पीसी धनिया। शुरुआत में इतना खर्चा, और ऐसा क्या बताएगा जो मुझे नहीं पता? मोबाइल चलत होते। इंश्योरेंस में नहीं कवर है, पर ठीक है ना, देख लेंगे कुछ। कम ऑन, अब हम पैसों पर तो नहीं अटक सकते ना। हम हैंक से उधार मांग लेंगे। सोचना भी मत इस बारे। ऐसे पूरा बर्तन पड़े मांजे धोए, इतना बर्तन भी धोएंगे। तो तुम्हारी मॉम से पूछ कर देखते हैं। फाइनली हमारा पास्ता और सेवई बन चुका है, देख सकते हो आप लोग। थोड़ा बिगड़ गया सेवई पास्ता। चल बंद करो ना। धनिया नहीं डाले, धनिया डाल रहे कहा तुमने? आए? कैसे बने हैं? हैं? एकदम चटपटा। चटपटा? तीखा बहुत है। ते बताओ। चल बाय बाय बेटी। हाँ, चल ना, चल, तू भी घूमू जाएगी? चल। तैयार होके आ जा। धरे हूँ। जा। मुड़ी ढाँक, पता नहीं लागे। चाबी गिर गई। तो बैठ, किचन में नहीं देवा है क्या? हाँ। चल, गाड़ी मोड़न दे, चल तो बोला, पहली गाड़ी मोड़न दे। बाय लाडो। पोज दे तेला देख। हाँ, घूमू जा, हो तो। घूमू जा रही ना लाडो। बाय बाय बेटू, बाय। डाल दे ना। जय जोहार संगवारी हो, स्वागत हे आप मन के मोर चैनल में। तो संगवारी हो, आज हमन जाथन भागवत सुने ला, मोर डेढ़ सास के बड़ी सास यहाँ करेली जाथन संगवारी हो, तीनों जने जाथन हमन। तो बने रहो आप मन ह आज के वीडियो में कंटिन्यू। फाइनली हमन पहुँच चुके हैं घर से, थोड़ा दूर में ही रखे हमन भागवत ला। तो चलो देखथन संगवारी हो, मस्त लगथे भागवत। कोन कोन ला अच्छा लगथे भागवत सुनना, कमेंट करके जरूर से बताहू। ठन कहाथे, ये बेकार में देसी मन होशियार हे, दू ठन कहाथे। अउ तुमन ह, त ये मन झूठ बोलत हे, ते झूठ बोलत हे। ये मन चार ठन कथे, तुमन दू ठन हो जबे। अउ शंकर भगवान भी समय एकदम पागल बइहा बरोबर घूमत हे। देख, तही कारण से सती माता देखते का सती के जले हुए शरीर ला लेके जब जावत हे ना, तब सब देवता मन कथे, भगवान, ये शरीर ला छोड़वा, नी शंकर भगवान प्रलय ला दिही, ये शरीर ला छोड़वा, नी ते प्रलय ला दिही। अइसे किहिस ना, वही समय में शंकर भगवान के हाथ ले छोड़ाए बर कोन प्रयास करे? विष्णु भगवान ह अपन चक्र छोड़े गा। आगू में नी जा सकों भैया, कुछ भी कर दिही, लेकिन मैं चक्र छोड़त हूँ। नवमी तिथि का हे? भगवान राम नवमी तिथि को बड़ा सुंदर पावन समय में भैया, ऐसे जीवन ला सुंदर करने वाला है। दिखत तो जवान हे, दिखत तो जवान हे। ओती जावत माँ, कहाँ जात हे? आत हे।